तो गाइस, आप सब गाइस, मोर ब्लॉग में गाइस बहुत बहुत स्वागत है। देख सकथा गाइस, हमर रोपा जगाए ही गाइस। और का बताओं गाइस, हमरे ये नौकरी के फार्म तक नहीं भरे रहेन गाइस, लेकिन हमर अइसन नौकरी लगाई लगिस ना कि का बताओं गाइस, मजे च आइस गाइस। अगर गाइस तुमन ला अइसे नौकरी लगना है ना गाइस, एकदम एदे का कथे, छत्ता धर लिहा, अउ एदे का कथे, 10 बजे निकल जिहा खाए पी के, एकदम एदे का कथे, जितना रोपा जगाए जाथे ना, तेमन संग मिल जिहा, तुमन ला ले जाही गाइस। देख सकथा हमर भौजाई ला भागत है गाइस देख के। और गाइस तोरे ला फ्री फोकट में नौकरी चाहिए ना गाइस, त अभी एक नंबर चल जिहा गाइस। एदे का कथे, छत्ता उत्ता धर के रेडी रहिहा गाइस, और टिफिन उफिन धरे के कोई जरूरत नहीं है। अभी एकदम मान मनीषा जहाँ रोपा जगाए जिहा ना गाइस, वहाँ खाए पिए बर एक नंबर दे देथे गाइस, एमे खानो पीना धरे बर नहीं लागे गाइस। बस एदे का कथे, 10 बजे जाना है और 5 बजे छुट्टी गाइस, तो 300 झोंकते जाओ। और एमे थोड़ा गाइस कि आज कमाए तो दे काल ले देही पैसा, नहीं, हाथ के पैसा दे देथे गाइस। अभी कितना फायदा है गाइस, अगर तुम ये फायदा ला कमाना चाहत हा तो रोपा जगाए आ जिहा गाइस। तो अभी ठीक अगले देख सकथा गाइस, हमन किंदरी रोपा जगाई गाइस, हमन आज बिहान पाली आ रहेन गाइस, देख सकथा कितना झन आ रहेन। और देखा गाइस, किंदरी रोपा तुमन जगाए गाइस। और एदे का कथे, किंदरी रोपा गाइस एकदम बीच ले स्टार्ट करथे गाइस, बीच खेत ले। और एदे का कथे, हमन देख सकथा ढेरे झन आए रहे रोपा जगाए। और गाइस तुमन के कितना कितना बन्नी है गाइस, कमेंट में बताइए। हमर तो 300 बन्नी है गाइस, बिहान पाली 150। अभी ढेरे फायदा गाइस, अभी दुनो पाली पैसा कमा। और टुरुआ मन तो अभी बिन कहे पूछे जॉब लग गिस गाइस, बिंडा मारे जिहा तो 400 कमा लिहा। हमरे तो रोज कमात ही गाइस। अगर तुमन ला पैसा कमाना है तो आ जिहा अभी सुबह सुबह रोपा जगाए, बिंडा मारे आ जिहा टूरा मा, और टूरी मा रोपा जगाए जिहा गाइस। और जानथा गाइस, अभी अगर माला माल होना है ना गाइस, रोज रोपा जगाए आवा, अभी बहुत ज्यादा रोपा है, का बताओं गाइस। देखत हा अभी दू डोली हमरे जगा डारेन गाइस। और एदे का कथे, 5 बजे आओ और 9 बजे छुट्टी गाइस। तो हमरे ला तो आज जल्दी छुट्टी मिल गिस गाइस, हमरे ला 8 बजे छुट्टी मिल गिस गाइस। और एदे का कथे गाइस, तुमन ला का बताओं गाइस, हमरे कितना ज्यादा आदमी आज देखत हा गाइस, सब अब जात ही गाइस, लाइन से घरे जात हे। देखत हा भौजी हरे दे सेंधुआर के मुखारी टोरत आवत हे गाइस, देखत हा। का बताओं गाइस तुमन ला, अब हमन जात ही घरे गाइस, तो अगले ब्लॉग मिलत ही। अच्छा इतनी ब्लॉग है, अभी बाय बाय टाटा। Hello guys. Bye bye. रुक, एकरा ना उठावे लेकर जाता हूँ। हेलो गाइस। तो गाइस, अब बंद कर देते हैं गाइस कैमरा। इसी के साथ में अगले ब्लॉग में मिलते हैं। अभी बाय बाय टाटा। अभी किंदरी रोपा जगात ही।